अब आपरे बीच ध्यानदास खाती री कथा, बहुत अच्छी कथा है। आ भारत की भूमि, आ राजस्थान की धरा धरती, अठे अनेक संत, अनेक भगत, अनेक सूरवीर योद्धा ई भारत री धरती पर अवतार लियो। और संत बड़ो सुंदर लिख दियो के जननी जणे ऐसा जणे भगत दाता के, संत न के कोई सूर, नहीं तो रहीजे बिन जणी थारा मती गमाजे नूर। तो आ भारत की भूमि भगतों की, अनंत कोटि संत महापुरुषों की ये भारत की भूमि। तो ई भारत के मांयने, राजस्थान रे मांयने नागौर जिला और नागौर से 82 किलोमीटर मेड़तो गांव अजमेर रोड पर, जठे मीराबाई भगत हुया और पिता रो नाम रतन सिंह, दादे रो नाम दूधाजी, परदादे रो नाम जोधाजी, जका जोधपुर शहर बसायो। वांका बेटा बीकोजी जका देश नो करणी माता री कृपा बीकानेर शहर बसायो। और रविदास जी भारत के मांयने उत्तर प्रदेश काशी रा चमार जाति का संत रविदास जी कनूं शब्द लेर मीराबाई एड़ी भक्ति करी। बा मीरा मीर की बीरी होड़ करे, बा विष का प्याला पीगी, बा मीरा राम नाम री डोर पकड़ मीरा पार उतरगी। तो मेड़ता ऊं 20 किलोमीटर आगे बड़गांव गांव, और बड़गांव रे मांयने खाती जाति रे मांयने एक भगत हुया, जका रो नाम हो ध्यानदास जी। ध्यानदास जी भगवान का एड़ा भजन करता, आसपास गांव रे मांयने ध्यानदास जी ने उडीकता के बड़ा फूटरा भजन बोले है। तो एक दिन बड़गांव के कने ई खाखड़की करके गांव, कृष्णो जी नाम खाती जका रे एक सत्संग ही। तो वे आका लेर ध्यानदास जी कने आया, ध्यानदास जी, फलाणे दिन म्हारे गांव खाखड़की में सत्संग करणी है। ध्यानदास जी कियो कोई बात नहीं। तो ध्यानदास जी आका ले लेवे। तो ध्यानदास जी आपरे गांव बड़गांव 20 किलोमीटर खाखड़की करके गांव कृष्णो जी खाती रे घरे सत्संग दवणे जावे। और सत्संग दवणे जावे तो चोखी तरह ध्यानदास जी सत्संग देवे। और सत्संग रे मांयने अनेक भगत आवे। भगत बीज पलटे नहीं, जो जुग जाए अनंत। ऊंच नीच घर अवतार लेवे, पण रेवे संत को संत। संत मिल्या इतना टळे काळ जाळ जम चोट। निमण करिया गिर पड़े लख पापन की पोट। निमे जी आंबो आंबली, निमे जी दाड़म दाख। इरंड बिचा राख्या निवे, ज्यांरी ओछी कहीजे साख। तो ध्यानदास जी खाखड़की कर गांव में सत्संग देवे, कृष्णो जी रे सुबाड़िया रा सत्संग पूरी हुए, तो सबां ने भाव देवे, भाई सत्संग रो भाव है, भाव ले लो हो। तो सगळा भगत भाव ले लेवे। आखिर के मांयने कृष्णो जी के एक लड़की ही, जकी जन्म आंधी ही, बिने दीखतो कोनी। तो ध्यानदास जी ज्यों ही भाव दवणे लागा, कृष्णो जी हाथ पकड़ लेर आया, लो भगतां, थोड़ोक म्हारी बेटी ने थोड़ोक भाव दे दो। बेटी रो नाम लियो। ध्यानदास जी मन में विचार करियो, बेटी है जणा इने हाथ पकड़ क्यूं लाया आप? कृष्णो जी कहने लागा, संतां, आ म्हारी बाई है जकी जन्म आंधी है, इने कोई दिखे हमदो ही कोनी। आ बात कीवी, ध्यानदास जी कियो, कृष्णो जी, बाई कासा मोट्यार है, अर म्हारो कहणे रो फर्ज बणे के बाप रे बेटी मोट्यार हो जावे जणा बिने ससुराल भेज देणी चाहिए। तो भगतां म्हारो ओ ही कहणो है कि आप ई लड़की रो ब्याव करियो कोन करियो कठई, रिश्तो भी। कृष्णो जी कियो, संतां काई बताऊं, बेटी म्हारी है जन्म आंधी और आंधा रा लेवाळ कुण बणे? ए आपां रे बस रो होदो कोनी। संत लिख दियो, भाई रे मत दीजो मावड़ली ने दोषी, करमां री रेखा न्यारी रे न्यारी। एक गाय रे चार बाछड़ा, चारां री कित न्यारी। हो भाई रे, पेलो सुरजी रे वालो सांडे, अरे दूजोड़ो शिव रो नांदियो। हो भाई रे, तीजो घाणी रे वालो बेले, चौथोड़ो भिक्षा मांगी रयो। आ एक परमात्मा री लीला है। परालब्ध पहले लिखा, पीछे रचा शरीर। ई परालब्ध के कारणे ओ दुख भोगे शरीर। संतां, देनदास जी थे एक बात मने पूछी, जणा एक बात मैं थाने ही पूछ लूं के थांको ब्याव हुयोड़ो है, कोनी हुयोड़ो है? देनदास जी हाथ जोड़ कहने लागा, महाराज, भगवान की कृपा हूं सत्संग करां, लेकिन ठिकाणो हाल म्हारो ही कोनी हुयोड़ो। जणा कृष्ण जी कहने लागा, आ बाई मने कोई कोई खाती परिवार में देणी है, तो देनदास जी मैं तो आ ई विचार करूं के आ लड़की मैं तो आज हूं थारे नांव करी है। देनदास जी कहने लागा, कोई बात नहीं, प्रभु की लीला अटपटी, इन झटपट लखी न जाई, जे झटपट लख लेवे तो हगळी खटपट मिट जाई। तो बी आंधी लड़की रे साथ में देनदास जी रो ब्याह हो जावे और बी लड़की रो नाम हो राम कुंवारी। तो देनदास जी बड़गांव रे मांयने चोखी तरह भगवान का भजन करे, खासा समय बीते तो देनदास जी के एक लड़को जलमे और लड़के रो नाम राखे टीकू। टीकू दिन बधे रात बधे, जणा टीकू मोटो हुवे, जणा टीकू रो बड़गांव कने एक खेराड़ी करके गांव, जठे टीकू रो ठिकाणो कर देवे सुखदेवी नाम की कन्या रे साथ रे मांयने। ठिकाणो करने रे बाद में गांव का लोग टीकू रे हासू ने भरमाई देवे के बठ कठे तू ठिकाणो करियो है। हासू कियो, क्यों? हुसरा जी भजन करे, हासू छोरी के है आंधी, अने पावणा भजन ही करे। और संत के कई भाई लिख्यो है के जिण घरे बाजे वीणा बठे कोई दान ने कोई देणा। तो बठे कोई लेणा देणा की बात रा है कोनी। तो हासू ने भरमाई देवे, तो हासू कहने लागी, हाल पावणा फेरा खावण ने आया है, अबके पावणा आई, तो पावणा री टेम ही ठंड पाई दे। तो सजना, अठीने टीकू री हासू ने लोग भरमाई देवे, अठीने देनदास जी कहने लागा, हे बेटा टीकू, तू ही मोट्यार है और थारी माँ है आंधी, इने दिखे कोनी। रोटियां बणावे तो हाथ बळ जावे, ई वास्ते म्हारो आ ई कहणो है बेटा, तू जा गांव खराड़ी रे मांयने थारी बीनणी ने लिया। टीकू माता पिता री आज्ञा ले और बड़गांव देखो खराड़ी गांव रे मांयने जावे और काई बातां बणे, काई आपां री मोती महंगी राम सभा सुणे है। अरे टीकू चाल्यो सासरिये, बात एक समय री बात रे भाई, टीकू चाल्यो सासरिये। मोड़ो रे होयो रे मारगे माई रे। गाऊं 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 रे संतां री महिमा गाऊं रे भाई, गाऊं गाऊं गाऊं। अरज सुणेला संतां राम जी। सासरिया में गुजरो कीधो सासू जी हूँ जाय रे भाई, सासरिया में गुजरो कीधो सासू जी ने गुजरो मारो मानी जो। भगत देनदास जी महाराज की। टीकू चाल्यो सासरिये बा, एक समय री बात, मोड़ो होयो है मार्ग मायने। टीकू मोड़ो तको रवाना हुयो के पहली री टेम रे मायने जवाई सा हारे जाता, जणा दिन बदियां जाता, के दिन बदियां पहली जाता रहे तो हासू जी खत्म हो जावे। लेकिन सजना ओ एक भरम है, हासू जी तो 2.5 किला धान खावता क्यों जावे, पण आ दुनिया री के रीत ही। अबे टीकू सासरे पहुंच्यो, सासरिया में मुजरो कीनो सासू जी हूँ जाई, सासू जी मुजरो मारो मान गयो। जार रामा सामा करिया, सासू जी राम राम। सासू जी एडी चोटी तई बटीर उठ्यो। काल परसों लोग बातां करैया के छोरी रो ठिकाणो चोखो कोनी, और पावणा आज लवणे आयगा। लवणे आयगा जकी तो कोई बात नी, पण ले जाए जणा मन पूछ'र ले जाए। अब टीकू री हासू मन में विचार करियो, आज आ पावणा ने खत्म करां, लेकिन खत्म करां तो करां कियां? मन में विचार करियो, आपां भोजन बणावां और भोजन रे मायने आपां जेर मिलाई दां, और भोजन रे मायने जेर मिलाया ज्यूं ही पावणा जीमी और जीमतां ही पावणा रो कल्याण हुई। पछे आपां ठिकाणो कोई चोखा घरां करां सुखदेवी रो। सुखदेवी ई बात रो ध्यान नहीं, पर हासू दौड़ी दौड़ी बाजार में गिवी, सेठ जी थोड़ो गुड़ दो, थोड़ी चीनी दो, और एक थोड़ी ऊंदरा मरण वाली बा दवाई दो, नी थोड़ा आले ऊंदरा कलड़ाया घर रे मायने। तो सजना बा जेर री पुड़ी ले टीकू री हासू आई, मन में विचार करियो के पावणा रे वास्ते आपां लापसी बणावां। अब देखो, पावणा रे वास्ते सासू लापसी बणावे और लापसी रे मायने जेर मिलाई देवे। और जेर मिलावे रे काई बातां, सासू रांधी लापसी और दीनो जेर मिलाए, सुखदेवी रे सुख कर दूंला, आ जासी बात बिलाए। सासू रांधी लापसी और दीनो जेर मिलाई, सुखदेवी रे सुख कर दूंला, आ जासी बात बिलाई। लोग केवे मारी छोरी रो ठिकाणो चोखो कोनी, आज हूँ पावणा ने खत्म कर और मारे बेटी रो ठिकाणो कोई चोखा पइयाळा रे घरे करे। लेकिन महात्मा लिख दियो, होणहार बलवान कर्म गति न्यारी, लिख दिया विधाता ने लेख टले नहीं। अब देखो भई लापसी रे मायने जेर मिला, लापसी बणा और हासू कियो लो पावणा भोजन कर लो। ज्यूं ही टीकू ने भोजन परोस्यो है, टीकू भोजन करण लागो, कने हाळो जी ऊबा, टीकू हेलो मारियो, आजो हाळा जी, पावणो और हाळो तो पछे भेला ही जीम्या करे। हासू मन में विचार करियो, पावणा रे भेळे कठे आपणो बेटो नहीं बैठ जावे, पावणा के हाथों हाथ आपणो बेटो ही कठे खत्म हो जी। हासू दौड़ी दौड़ी आई, रुको पावणा रुको, थाने ध्यान कोनी, ओ गांव बड़गांव नहीं है, ई गांव रो नाम खेराड़ी गांव है। ई गांव रे मायने पहल परो जवाईसा आवे जका एकला ही जीम्या करे, ओ मारे गांव रो रिवाज है। अब देखो, सासू आ बात कीवी, टीकू कियो कोई बात नहीं हासू जी, आपरो रिवाज तोड़ां कोनी, मैं एकला ही जीम ल्यां। तो टीकू एकलो ही जीमे, और देखो जीम जूठ, और देखो मेड़ी रे मायने जावे रे हो जावे रे, काई जेर की गेला आवे रे, काई बातां। अरे जीम जूठ ने राजी होया पहुंचा मेड़ी माई रे। बोलो ध्यानदास भगत की। अब देखो टीको, जेर आळी लापसी खा और हो जावे, और देखो जेर की गेला होने लागी है। अठीने टीकू री पत्नी सुखदेवी मन में विचार करियो के पति परमेश्वर हुया करे। क्यों के भारत के मांयने, राजस्थान रे मांयने नागौर जिला और मांझवास गांव रे मांयने मांझू जाटां रे मांयने एक भगत फूली हुई। पिता हेमजी मांझू, माता नोजी, गुरु ज्ञानी जी को शब्द लियो और बा फूली बाई लिख्यो, थारा पति ने परमेश्वर कर जाणो म्हारी बेना, जद थाने राम जी मिल जावेला। सुसरो जी थारा 68 तीरथ, सासू ने गंगा मैया कर जाणो म्हारी बेना, जद थाने राम जी मिल जावेला। तो सुखदेवी सखियां रे साथे टीकू रे वास्ते देखो पाणी रो लोटो भर ए टीकू कने जावे तो टीकू बेचेते पड़्यो है। सुखदेवी ने ध्यान नहीं हो, सुखदेवी ने ध्यान नहीं हो, तो सुखदेवी कने जार खड़ी हुई और तो सखियां हगळी नीचे गी परी पाछी, सुखदेवी बठे खड़ी है। मन में विचार करियो के आपां रे हुसरो जी भजन करे, हासू जी भजन करे, अर पति देव भी भजन करे। पति देव मने लागे रात का कठे जागण जमे में गियोड़ा हा। सुखदेवी नहीं जाणियो म्हारी माता जी नो जेर, रात रात तो भजन करे ज्यांसूं आयगी गेर। सुखदेवी नहीं जाणियो म्हारी माता जी नो जेर, पति देव रात का कठे भजन करे जणा आ आयगी गेर। लेकिन थोड़ी दार ऊं टीकू रे मुंडे रे मांयने जाग आणा हरू हुया है। जाग पड़े मुख मायने और पति होया बेहोश। हे भगवंत म्हारा भूंडी करी, म्हारो स्वाग लीनो सब खोस। जाग पड़े मुख मायने, पति होया बेहोश। हे भगवंत म्हारा भूंडी करी, स्वाग लीनो म्हारो सब खोस। टीकू रो हंसलो सीधो अमरापुर चल्यो। सुखदेवी ने ध्यान पड़गो के आपरा पति देव ई संसार छोड़ गया परा। अब सुखदेवी जोरूं जोरूं रोने लागी। नीचे माता मन में विचार करियो के पावणा रा पैंकड़ तो बोल गया। पण कोई बात कोनी, आपां ने लोग दिखावो थोड़ो घणो आंसू ल्याणे ही पड़ी। तो हासू डुसक्या खावती खावती आई, बेटा काई हुयो, बेटा काई हुयो? कियो होणे काई है माँ, म्हारा पति देव जाता रिया। कोई बात नहीं, जाता रिया तो बेटा, ए जाणा करणा सब भगवान के हाथ है। तू बेटा बोली रे जा। सुखदेवी बोली नहीं रेवे। हासू कियो बेटा बोली रे जाए, काई है, जातो रियो तो जातो रियो। घणी सुखदेवी रोवणे लागी के हासू जोर कियो चुप रह जा करी, क्यों बबड़ा करे, इण लारे क्यों रोवे? मरगो तो पापो कटियो, हूँ तो आ ई चावी। जातो रियो तो हगळो ही चोखो, थारो ठिकाणो बेटा देख हूँ करूँ कोई चोखो। सुखदेवी ने ध्यान पड़गो के आपाली माता ने एक ही कमी पसंद हा, आ आपाली माँ है जको जेर देर पति देव ने खत्म कर दिया। तो सुखदेवी रोती रोती कहने लागी, हे माता, हे दीर्घ जीवन जगी माई माता, दीर्घ जीवन जगी माई। रे पिया ने झेल दीनो दीनो म्हारे पिया ने। भली ना करसी साईं मात, तिलक जीमण जग माई। जय हो। हे बिलार करे सुखदेवी रे बेटी, लाश खोड़े रे माई। हे क्षीर सागर में सूतो रे सांवरो, क्षीर सागर में। हे आस में रयो रे सदाई माता, तिलक जीमण जग माई। बोलो भगत दीनदास जी महाराज की। अब देखो, तिलक जीमण जग माई माता, तिलक जीमण जग माई। सुखदेवी केवण लागी, मरगी माता मावड़ी और सगळो थारो काम। विष दियो भरतार ने, थारो भलो ना करसी राम। मरगी माता मावड़ी, सगळो थारो काम। विष दियो म्हारा भरतार ने, थारो भलो न करसी राम। हे माता, तू माता नहीं, तू एक कुमाता है। तू म्हारा पति ने जहर देर खत्म कर दियो। माँ केवण लागी, बेटा, थारे का वास्ते भलो ही काम करियो। मैं तो आ ही जाणूं के तू कोई चोखा पैसा वाले घरे जावे तो तू ही हुक पावे, तो म्हारो ही जीव हुक पावे। सुखदेवी कियो, माता, वो विचार मन में ही मत लाओ। म्हारा पति ने खत्म कर मैं कोई दूसरे रे लारे जाऊं, बी दिन म्हारो जन्म कोनी हुयोड़ो। पति देव लारे सती होणो मंजूर है, पण म्हारे दूसरो ठिकाणो मैं नहीं करूं। इतनी भक्ति पक्की हुवे, जणा भाई भगवान को आसन थरायो। विलाप करे सुखदेवी बेटी, हरि सुण्यो नहीं जाई। क्षीर सागर में सूतो सांवरो, आसन रयो थराई। भगवान को आसन थरायो। लक्ष्मी जी कियो, काई हुयो भगवान, आज आसन थरावे कीकर है? विष्णु भगवान केवण लागा, ए लक्ष्मी, म्हारो भगत मृत्यु लोक रे मांयने, बड़गांव रे मांयने, धैनदास खाती परिवार के मांयने। फिर एक लड़को नाव टीकू सासरे गियो, हासू जहर देर खत्म कर दियो। लक्ष्मी जी कियो, थे काई कर लेवो, अबे तो खत्म ही कर दियो। कियो, मने जाणो पड़ी। अबार तो वा खत्म कर दियो, अबार ही हूँ जार धैनदास ने नहीं कहूँ। हासू अड़ी कलिए दीनो के अंतिम संस्कार बेगो हारो कर दे बा। तो भगवान देखो, मन में विचार करियो, करां तो करां काई, आपां हालो, धैनदास हूतो है। ध्यानदास ने आपां सूचना देवां। तो भगवान देखो हपने रे मांयने ध्यानदास ने जार कांई केवे रे, कांई बातां। भगवान केवणे लागा रे ध्याना, तू आज इतनी गहरी नींद रे मांयने हूतो है और थारे बेटे ने थांसूं झेर झेर खत्म कर दियो रे ध्याना। भगवान केवणे लागा रे ध्याना। हे ध्यान दास कांई सुख भर सूतोई। हे जाग उठ मेरा भाई रे, ध्यान दास कांई सुख भर सूतोई। हे जाग उठ मेरा भाई रे, सासुर झेर दियोड़ी कोनी। हे लाश पड़ी घर मांई रे, ध्यान दास कांई सुख भर सूतोई। हे बिलाप करे सुखदेवी बेटी। हे मांसूं सुण्यो नहीं जाई रे, बिलाप करे सुख